नागरिक संवेदनशील मजूसा लकडाउन यायेत सरकार बाध्य जूगु धयादीगु दु। मन्त्रिपरिषदया निर्णय सार्वजनिक यायेत आइतबाः ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् वय्कलं थुजःगु अवस्थाय् लकडाउन व निषेधाज्ञा सरकारया प्राथमिकता मजूसां नं नागरिक संवेदन मजुल धाःसा लकडाउन यायेत बाध्य जुइगु धयादिल। मन्त्री ज्ञवालीं लकडाउन यायेगु मयायेगु छुं सरकारी आग्रह व अपिलत नागरिकं गुलि तक पालना यानाच्वंगु दु धइगु विषयसं भर परे जुइगु धाःगु दु। उपत्यका 60 प्रतिशत अप्वः संक्रमित खनेदये धुंकाः वय्कलं नागरिकयात सचेतना अपनय यायेत अपिल यानादीगु खः। मन्त्री ज्ञवालीं संक्रमणया अवस्था जटिल अप्वः मजुइकेत सचेत व सरकारयात साथ बीत आग्रह याःगु दु। मोहनी, स्वन्ति 6 थें जाःगु नखःचखः न्ह्यःने वयाच्वंगुबलय् भिडभाड जुइगु, संक्रमण अप्वइगु खतरा जुइगुलिं ध्यान बीमाःगु आग्रह यानादिल। ज्येष्ठ नागरिकया सुरक्षा महत्त्वपूर्ण जूगु उल्लेख यासें मन्त्री ज्ञवालीं चिचिधंगु लापरवाही यानाः हे जीवन जोखिमय् लाइगु हुनिं पिहां वइगु अवस्था मदुगु धयादिल। राजनैतिक व सामाजिक परिवर्तनया निंतिं मू भूमिका म्हितेगु स्वनिगः महामारी विरुद्ध अप्वः जुयाच्वंगु हुनिं थीथी थासय् जनप्रतिनिधितय्सं कोरोना नियन्त्रण हयेत व थुकिया अभ्यास यायेत धाःगु दु। सरकारं मदिरा पैठारी याःगु थें जाःगुयात पूर्ण बन्देज तःगु दुसा असोजया 22 गते च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं हाकनं मदिरा पैठारी तःगु पूर्ण बन्देज हटे याःगु खः। 2076 चैतया 24 गते राजपत्रय् सूचं प्रकाशित यासें मदिरा पैठारी रोक तःगु खः। अथे हे 50,000 अप्वः मूल्यया सवारी साधन आयात याये नं फुक्का जूगु निर्णय सरकारं याःगु दु। प्रदेशया मुख्यमन्त्री महेन्द्रबहादुर शाही विरुद्ध सत्तारूढ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया हे सांसद अविश्वासया प्रस्ताव दर्ता याःगु दु। नेकपाया 18म्ह सांसदपिन्सं आइतबाः ल्हाःचिं संसदीय दलया प्रमुख सचेतक गुलाबजंग शाहयात लःल्हाःगु दु। धुंकाः सांसदपिनिगु पुचः आइतबाः हे न्हिनय् प्रदेशसभा सचिवालय थ्यंकाः प्रस्ताव दर्ता याःगु खः। अविश्वासया प्रस्ताव दर्ता याःपिं पूर्व मन्त्री यमलाल कँडेल, प्रदेश सरकारया उपसभामुख पुष्प खर्ती मगर व नेकपाया कर्णाली प्रदेशया संसदीय दलया प्रमुख सचेतक गुलाबजंग शाह लिसेंयापिं दु। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी राजपां आइतबाः न्हूपिं 400म्ह केन्द्रीय दुजःत थप याःगु दु। राजपां 327 सदस्यीय केन्द्रीय समिति न्हू दुजःपिं थप याःगु नापं केन्द्रीय कार्य समिति 727 दुजःत दु। राप्रपां आइतबाः प्रेस विज्ञप्ति जारी यासें पार्टीया विधान व पार्टी एकीकरण सम्बन्धी आधारपत्र बमोजिम स्वम्ह नायः सहमति कथं केन्द्रीय कार्य समिति विस्तार याःगु जानकारी ब्यूगु दु। असोजया 29 गते तक जिल्ला स्तरीय समायोजन सम्पन्न याःगु व वइगु वैशाख 25 गतेनिसें 28 गते तक येँय् जुइत त्यंगु केन्द्रीय महाधिवेशनया तयारी योजना दुगु विज्ञप्ति उल्लेख दु। एकीकृत पार्टीया निर्वाचन आयोगं मान्यता बी धुंकाः न्हापांगु खुसि केन्द्रीय कार्य समिति विस्तार जुइत त्यंगु खः। निर्वृत्ति भरण पेन्सन कायेत सम्बन्धित व्यक्ति आःयात स्वयं ब्याङ्कय् उपस्थित जुइ म्वाःगु जूगु दु। थुथाय् कोरोना भाइरसया संक्रमण अप्वयाच्वंगु हुनिं अर्थ मन्त्रालयं आः धाःसा थथे अनिवार्य व्यवस्थायात चिकूगु खः। थ्वया न्ह्यः निर्वृत्ति भरण काइम्ह खुलापतिकं स्वयं ब्याङ्कय् उपस्थित जुयाः पेन्सन भट्टा व नवीकरण यायेमाःगु व्यवस्था दुगु खः। आःयात विश्वव्यापी कोरोना महामारीया संक्रमणया कारणं निर्वृत्ति भरणया छछलाय् बैंकय् उपस्थित जुइमाःगु व्यवस्था अनिवार्य मयात व 2077 मंसिर तक निर्वृत्ति भरण व्यवस्थापन ज्याकू मार्फतय् निर्वृत्ति भरण खाता सक्रिय याकाः रकम भुक्तानी काये फइगु व्यवस्था याःगु दु। अर्थ मन्त्रालयया सूचनं थुगु खँ न्ह्यथनातःगु दु। शिक्षा, विज्ञान व प्रविधि मन्त्री गिरिराजमणि पोखरेलयात कोरोना भाइरस कोभिड-19 पुष्टि जूगु खः। शनिबाः ज्वरो वये धुंकाः पाटन अस्पतालय् भर्ना जूगु दुसा परीक्षणया झ्वलय् मन्त्री पोखरेलयात कोरोना संक्रमण पुष्टि जूगु मन्त्री पोखरेलया स्वविज्ञ सचिव पूर्ण केसीं जानकारी ब्यूगु दु। केसीया कथं मन्त्री पोखरेल आः नं पाटन अस्पतालय् वासः याकाच्वंगु दुसा थ्व स्वयाः न्ह्यः शनिबाः हे वय्कः पर्यटन मन्त्री योगेश भट्टराईयात नं कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। मोहनी बहनीया निंतिं प्रहरीया बिस्कं सुरक्षा योजना दयेकेगु तयारी याःगु दु। स्वनिगःया स्वंगू जिल्लायात घाकाः एकीकृत मंकाः सुरक्षा योजना दयेकेगु तयारी जुयाच्वंगु खँ धाःगु दु। स्वनिगःया प्रहरीया नेतृत्व यानाच्वंगु महानगरीय प्रहरी कार्यालय रानीपोखरीया कथं स्वंगुलिं जिल्लाया प्रमुखयात योजना दयेकाः पेश यायेत निर्देशन ब्यूगु दु। महानगरीय प्रहरी कार्यालय प्रमुख प्रहरी नायब महानिरीक्षक विश्वराज पोखरेलया कथं स्वंगुलिं जिल्लायात सुरक्षा योजना दयेकाः पेश यायेत निर्देशन बियागु खँ धयादीगु दु। मोहनी नखःया झ्वलय् गुगुं नं कथंया अप्रिय घटना मजुइमा धकाः प्रहरी परिचालन यायेगु, शान्ति सुरक्षा बल्लाकेगु व कोरोना भाइरस न्यंके मबीगु कथं योजना दयेकेत निर्देशन ब्यूगु खँ सिधुगु दु। निर्देशन ब्यूगु झ्वलय् प्रहरीया व्यवहार व इमानदारिता चुके मजुइगु निर्देशन ब्यूगु खः। निर्देशनया झ्वलय् लोभ लाभ मयासें ज्या यायेत व प्रहरीया व्यवहार आम सर्वसाधारण नागरिकया आत्मसम्मानय् घाः मलाइ कथं न्ह्यायेत स्वनिगःया प्रहरीयात सचेत याःगु दु। कोरोना भाइरस कोभिड-19या संक्रमणपाखें 29 म्ह सीगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय व अस्पतालपाखें वःगु जानकारी कथं येँय् जक न्याम्ह, सुनसरी व रूपन्देही प्यम्ह प्यम्ह, चितवनय् स्वम्ह, भक्तपुर व बाँकेय् निम्ह निम्ह, ललितपुर, यलय्, काभ्रे, सिन्धुपाल्चोकय्, नुवाकोटय्, सप्तरी, सुर्खेती, कैलाली व धनकुटाय् छम्ह छम्ह सीगु दु। अथे चितवनया भरतपुरय् ठेगाना मदुम्ह छम्ह मिसायात नं कोरोना भाइरस संक्रमणं सीगु जानकारी ब्यूगु दु। महानगरीय प्रहरीया थिमं थीथी गेस्ट हाउसय् छापामारी यानाः अनैतिक गतिविधि संलग्न जूगु द्वपं गेस्ट हाउस सञ्चालकलिसें 14म्हेसित ज्वंगु दु। थिमि लायाः चाय्कातःगु गेस्ट हाउसय् लकडाउन लिपा अनैतिक गतिविधि जुयाच्वंगु सुचं वये धुंकाः छापामारी याःगु खः। महानगरीय प्रहरी थिमिया प्रहरी नायब उपरीक्षक ऋषिराम कँडेलं शनिबाः थिमि लागाया बालकुमारी, सुनकोशी व सनसाइन गेस्ट हाउसय् छापामारी यानाः न्हय्म्ह मिसा लिसें 14म्ह ज्वनागु जानकारी ब्यूगु दु। ख्वपया सूर्यविनायकय् दिकातःगु टिप्परं न्यानाः मोटरसाइकल चालक सीगु दु। सूर्यविनायक नगरपालिका वडा ल्याः 5 चुनदेवी दिकातःगु बा 3 ख 8803 ल्याःया टिप्पर बा 30 प 9611 ल्याःया मोटरसाइकलं न्यानाः घाःपाः जूम्ह चालक ख्वप नगरपालिका 4 दरबार स्क्वायरय् 35 दँ दुम्ह लक्ष्मण तुइति डाक्टर इमामुरा अस्पतालय् सीगु प्रहरीं धाःगु दु। मोटरसाइकलय् ल्यूने 70 दँ दुम्ह प्रमिला लामाया डाक्टर इमामुरा अस्पतालय् वासः जुयाच्वंगु दु। नेपाःया निंतिं भारतीय राजदूत विनय मोहन क्वात्रा सेल्फ आइसोलेसनय् च्वंगु दु। संस्कृति, पर्यटन व उड्डयन मन्त्री योगेश भट्टराईयात कोरोना संक्रमण पुष्टि जुइ धुंकाः राजदूत क्वात्रा सेल्फ आइसोलेसनय् च्वंगु खः। राजदूत क्वात्रा शुक्रबार जक मन्त्री भट्टराईयात नापलाःगु खः। व हे दिं सनिलय् ज्वरो वये धुंकाः स्वाब ब्यूम्ह भट्टराईयात शनिबाः कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। दूतावासया स्रोतया कथं राजदूत क्वात्रा फुक्कं भेटघाट ज्याझ्वः बन्द याःगु दुसा वयात छुं समस्या खने मदुनि। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। अर्मेनिया व अजरबैजान अस्थायी युद्धविरामया निंतिं तयार जूगु दु। विवादित नागोर्नो काराबाखया कब्जा कायेगु निंतिं निगू देश दथुइ तच्वःगु ल्वापु जुयाच्वंगु खः। रुसिया मध्यस्थताय् 10 घौ तक न्ह्याःगु वार्ता लिपा निगुलिं देशं युद्धविराम यायेत तयार जूगु खः। रुसी विदेश मन्त्री सर्गेई लेभराभं थुकिया जानकारी ब्यूगु खःसा युद्धविरामया झ्वलय् निगुलिं देशं थःपिं सीपिं सैनिकत सीम्ह उठे यायेगु लिसें युद्धबन्दी दय्कूपिन्त त्वःतेगु ज्या याइ। रुसी विदेश मन्त्री सर्गेई लेभराभं शान्ति कायम यायेगु निगुलिं देशं वार्ता जारी जूगु जानकारी ब्यूगु दुसा नागोर्नो काराबाख इलाकायात कयाः निबाः न्ह्यःनिसें ल्वापु सुरु जुइ धुंकाः निगुलिं देय्‌या प्रतिनिधिपिं न्हापांगु खुसि वंगु शुक्रबार मस्कोय् नापलानाः वार्ता न्ह्याकूगु खः। निगुलिं देय्‌या विदेश मन्त्री दथुइ जूगु वार्ताय् रुसी विदेश मन्त्री लेभराभं मध्यस्थता यानादीगु खःसा 27 सेप्टेम्बरनिसें न्ह्याःगु थ्व ल्वापुया कारण 300लं मल्याक मनूत ज्यान वने धुंकूगु दुसा 400नं मल्याक मनूत छेँ त्वःताः बिस्युं वनेमाःगु खः। थौंयागु झीगु बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। सुभाय्, जय मांभाय्।